दिया लेखा सुना सेम बा, हाँ सेम बा, अरे सेम बा। आई में खेले वाला डिजिटल गेम बा, एमे खेले वाला डिजिटल गेम बा। हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। अरे का बुझलो एमे खेले वाला डिजिटल गेम बा। हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। मेरी फैन हो का रे बाना सामान सही कला तू बैन हो परी जे लोड कहीं करे लागी हैंग हो। देखो ऐसे मत बोलो, कैसे बोल जैसे बा मन तोहार वैसे तू देखा। हाय भाई तो गान हवे ढेर जाने फेंका। नहीं खास तोहार आगे के फरेम बा, फरेम बा, फरेम बा। आई में खेले वाला डिजिटल गेम बा, एमे खेले वाला डिजिटल गेम बा। हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। अरे का बुझलो रे एमे खेले वाला डिजिटल गेम बा। हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। हमरा ढोरिया में 16 GB हमरा के बॉबी पागल ना बनाव, 10 के 20 जनी हमसे बताओ। अरे ऐसे काहे कहत रो सुना। राजा सचिता निर्भय बोला धीरे में, एही के साथे मिली कमर हो फिर में। तोहरा में जाने कोई निकालेम बा, हाँ लेम बा, अरे लेम बा। आई में खेले वाला डिजिटल गेम बा, एमे खेले वाला डिजिटल गेम बा। हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। हाँ सब ठीक है बा। एमे खेले वाला डिजिटल गेम बा। हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। सोनू रिकॉर्डिंग स्टूडियो पुछड़ी बाजार।